जय जोहार संगवारी हो, कइसन हो आप मन? मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। त सबले पहली आज हरेली हे और हरेली के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। हरेली के तिहार हे, हरेली के बारे में आज हमन जानबो कि हरेली के तिहार काबर मनाए जाथे अउ कइसे मनाए जाथे। त चलो शुरू करथन। छत्तीसगढ़ के ग्रामीण जीवन म रचे बसे खेती किसानी ले जुड़े पहली तिहार हरेली अपन आप म संस्कृति के, कृषि के परंपरा, लोक पर्व अउ पर्यावरण के महत्ता ला दर्शाथे। सावन मास के अमावस्या के मनाए जाने वाले ये तिहार वास्तव म प्रकृति के प्रति प्रेम अउ समर्पण के लोक पर्व हावे। हरेली के ई पावन पर्व म किसान भाई मन अच्छा फसल के कामना के संग छत्तीसगढ़ और धरती माता के सबो प्राणी के भरण पोषण करे के आभार ला व्यक्त करथे। बरसात के आबाद के संग चारों ओर बिखरे हरेली अउ नवा फसल के लोग उत्साह ले ई पर्व के स्वागत करथे। हरेली तिहार, हरेली तिहार छत्तीसगढ़ के सबले पहली तिहार हे हरेली तिहार, जेन लोगन ला छत्तीसगढ़ के संस्कृत वार्ता ले परिचित कराथे। हरेली के मतलब होथे हरियाली। खेती किसानन ले जुड़े पर्व हवे। ई तिहार के पहली तक किसान भाई मन अपन फसल के बुआई अउ रोपाई ला कर लेथे और इही दिन कृषि संबंधित सबो यंत्र, नागर, गती, कुदाली, हावड़ा समय सभी जो काम आथे कृषि में, वो सबो तरह के औजार ला साफ सफाई करके एक स्थान म रख के ओखर पूजा अर्चना करथे। घरन म महिला मन तरह तरह के व्यंजन, छत्तीसगढ़ी व्यंजन, खास करके गुड़ अउ चीला बनाथे और यही के संग में हरेली के पर्व के पूजा की जाथे। त बता देन आप मन ला कि हरेली म जहां किसान भाई मन कृषि उपकरण के पूजा कर पकवान के आनंद लेथे, आपस म नारियल फेंक प्रतियोगिता करथे, वही युवा और लइका मन गेड़ी चढ़े के भी आनंद लेथे। अब आप मन सोचहू कि गेड़ी का हे, तो बता देन कि हरेली के मुख्य त्योहार पुरुष के खेल के होथे। घर म जितना भी युवा रहिथे, लइका होथे, उमन उतना ही गेड़ी बनाथे। हरेली तिहार के दिन गांव के प्रत्येक घरन म गेड़ी के निर्माण करे जाथे। गेड़ी दौड़ के प्रारंभ हरेली ले होके भादो म तीज पोल के समय जे दिन बासी खाए के कार्यक्रम होथे, उही दिन तक होथे। और आप मन ला बता देन कि गेड़ी के पीछे एक बहुत ही महत्वपूर्ण पक्ष हे, जेखर प्रचलन वर्षा ऋतु म होथे। बारिश के कारण गांव के अनेक जगह म कीचड़ भर जाथे। इही समय गेड़ी म लइका मन चढ़ के एक स्थान ले दूसरा स्थान म जाथे, जिहां कीचड़ लग जाथे, ओखर भय नइ होय। लइका मन गेड़ी के सहारे कहीं भी आ जा सकथे। कीचड़ ले चले म किशोरन अउ युवा ला बड़ा ही मजा आथे अउ गेड़ी के विशेष आनंद लेथे। रास्तान म जितना भी कीचड़ होथे, गेड़ी के उतना ही आनंद अउ मजा आथे। इही दिन गांव के पशुपालक मन सुबह ले सबो घरन म जाके गाय, बैल अउ भैंस ला नमक खिलाथे और बारगंडा के पत्ता खिलाथे। किसान खेती किसानन म पशु के बहुत ही विशेष महत्व होथे, इही बर एला विशेष रूप से तवज्जो दिए जाथे। तो इही हरे हरेली के महत्व तो आप मन ला समझ में आ ही गए होही कि हरेली के तिहार काबर मनाए जाथे, गेड़ी के का महत्व होथे। तो इही सब बात ला बहुत ही कम शब्दन म हमन पूरा बात ला आप ला समझाए के प्रयास करे हन। त कइसे लगिस आप मन ला ये जानकारी, हमन ला जरूर बताहू कमेंट बॉक्स में कमेंट करके। बाकी यही तरह के जानकारी ले जुड़े रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।